पवन भैया नया माल के स्टेजवे पमीस देले गाल के। पवन भैया नया माल के स्टेजवे पमिसले बारे गाल के। आ भइल बाटे वायरल वीडियो हाल फिलहाल के। अरे भइल बाटे वायरल वीडियो हाल फिलहाल के। पवन भैया नया माल के स्टेजवे पमीस देले गाल के। पवन भैया नया माल के स्टेजवे पमीस देले गाल के। अरे भइल बाटे वायरल वीडियो हाल फिलहाल के। अरे भइल बाटे वायरल वीडियो हाल फिलहाल के। पवन भैया नया माल के स्टेजवे पमीस देले गाल के। पवन भैया नया माल के स्टेजवे पमीस देले गाल के। अरे कहवा से पौले बिया रूप के खजाना, यही से तो पवन भैया हो गईले दीवाना। अरे कहवा से पौले बिया रूप के खजाना, यही से तो पवन भैया हो गईले दीवाना। अरे फेंक देले बारे अपन लोभ वाला जाल के। अरे फेंक देले बारे अपन लोभ वाला जाल के। पवन भैया नया माल के स्टेजवे पमीस देले गाल के। पवन भैया नया माल के स्टेजवे पमीस देले गाल के। लागता बनई है दुल्हन से नूरा बदल के। लागता बनई है दुल्हन। पवन भैया नया माल के स्टेजवे पमीस देले गाल के। अरे पोटली कमरिया बाबाली रे उमरिया, आई ठेले देह जैसे लागेला नगिनिया। अरे पोटली कमरिया बाबाली रे उमरिया, आई ठेले देह जैसे लागेला नगिनिया। छोटू चौहान दीवाना भइले गोरे गोरे गाल के। ई कदी कमाल के। तो पवन भैया नया माल के स्टेजवे पमीस देले गाल के। अरे कहवा से पौले बिया रूप के खजाना, यही से तो पवन भैया हो गईले दीवाना। अरे कहवा से पौले बिया रूप के खजाना, यही से तो पवन भैया हो गईले दीवाना। आ फेंक देले बारे अपना लोभ वाला जाल के। उ करी है कमाल के। तो पवन भैया नया माल के स्टेजवे पमीस देले गाल के। पवन भैया नया माल के स्टेजवे पमीस देले गाल के।